रात रा रोज रोज खेत में गिंडूरा बड़ जे। अर भाभी ने मैं कयो, आ झटका मशीन चार्ज लगा दो। अजी तो चार्ज लगाई कोनी, पार्टी मत लगाई, पार्टी मत किना होई। ऊपर सिया आवे री, तावड़ो तो है कोनी। ए भाभी, अरे आगे बैगन आ चार्ज लगाई कोनी झटका मशीन? ई के कर झटका मशीन? ई कुपाती हेमली तो ऊंधा काम है। एक बात है, थारी नणद हूँ, आंजी घणी लागू कीकर, हेमली हेमली कीकर के, हेमी चौधरी के, हेमी चौधरी। ई मुंडे ने भले मसूर की दाल, चौधरी केवाण खातर मो कई खोपड़ी में अकल चाहिए। कहता नहीं है, अकल बिना उड़र बनो बे। हुआ भाभी, अकल तो थारे मो घणी है, ऊंट ने चप्पल पहरा दो का नहीं, पहरा टीका। पण भाभी बा चार्ज करी कोनी है, मतीरिया है, बोड़ दे बे गिंडूरा। तो गिंडूरा किंगी गिर जाई, किंगी खेत में बे कई जानवर है। अरे थे के खाओ गिंडूरिया ने खणाई दियो तो। मारे खावण वाला के अरणी में बस जी। हुआ, हुआ। तू चाह कर दे भाभी, बहुत तगड़ी थोड़ी मने चाह उतर गई। भाई, ये चाह भावे कोनी। दूध है कोई नहीं, सले पानी करूं, के करूं? अरे भाभी, गोनर जान लिया फटाफट। एक तो आलू घणा, दूध पानी, दूध कोन लाई छे तू? कड़ में कोटा घणा, तो मैं तो बे जाइजे कोनी। एने एड़ी घणी सा भावे, जान लियो। अच्छा, अढ़ाई फुट लागे तो दड़ में थारे वास्ते मुखमाल वाली चादरों बिछाऊं के? पैण ने गाबा तो है ही कोनी, मुखमाल वाली चादरों भावे भाइयों ने। जाण कोई केटा कुड़े कितनी इनकम है। बात करे। अरे तो लाओ कोनी गाबा, नणद हूँ थारी। एक 11,000 वाला पोशाक लान तो देखो, लाया तो कदी हाँ कोनी, के गाबा ही कोनी, तो लावा ही कोनी, अबे हवे कटे हूँ। कदी ड्रेस लाणो कोन, आडला पाडला बीबी री बेला फूलड़ा उड़ावे, बे लान कर दे। ऊपर हो गया, हकरी तो ड्रेस है ही कोनी, आ है जकी मेरी आप रे कर रही है। क्यों थी एवी माथा फोड़ी करो थे, एवी जो ये, ता के करनो कर दो कन। बा के सा लावण को। आ गर्मी पड़े माथे नी, तावड़े में भी दूध लान कोण दे? ए नी बैठ बैठ काम तो कई करे कोनी, मन सा पावो। घड़ी के करंट वाली बैटरी में कोई झटका लगे, ठान राम जण कंगी है, भगवान जणे। करंट एमी के करी, रात तो शेरे भिंडू रे गट्टा खादा बे तो। आज एमी आप करंट लगा ने एमी बे तो कुट जाइयो तो शेरे गट्टा खाई जरूर दी नोय को लेन करंट को। एमी लखणी अड़ाई है। एक आ दो यानी देराणियां जेठाणियां लड़ा दो नी, तो मेरे ऐस मौज लाग जी। आंगे दोयों री जुड़ती रहनी, जिते तक हमने इस घर में कोई वैल्यू नहीं है। कीकर कन ओने लड़ानी पड़ी। आज होंगे एड़ो चूनो लगाऊं, देखो ओने थोड़ी अलग होण दो। हूँ तो जो मुँह मेरे तो कुके सोरो। तू मो जान, गर्मी घणी पड़े, हूँ आप जू मो हूँ। एमी केरी साथ आपो नहीं पाई। सा खोंड हमणो आप रो धणी लान दे। एमी लियो कहीं को। हाँ। मेरे तो कुके सोरो के ना बसई। भाइयों ने पूरी भावे ऐसा हो। एड़ी सा भावे तो खुद करन पी ले। ये हो सही कोन के भाभी सोरो कुके वही सा करन बाद के। एक सोरो नी राखे 2 मिनट ने एक हुतड़ी सा कर करन पापा ने दो गोरी। भाभीयों दो ही, एक उन्हें एक उन्हें जान हो गई है। हमें लड़ाने मौको आई और पॉइंट भी मिल गयो मने। तो जो नैन की भाभी कने। अरे भाभी, के करो? कई कोन, तू सोएगी ना दे बेटी। रे कोन एकली कुके हो। आओ, तो थारे माथे मोटूड़े भाभी री क्यों करे? क्यों मेरे माथे बारी बड़े कोन कण करे री बड़े? तो थाने ठा कोनी थारे मुंडे माथे मीठा मीठा होता वेला। क्यों एड़ो के होयो? हाँ, थे दौड़ दौड़ काम घणे करो। केटा भाभी तो ना मार दी क्या कि मेरे तो पिलंग है, ऐस मौज है, मेरे पीरिये मन दीवी। मोल देरोणी ने तो पिलंग ही कोन दीवी, मोचे माथे पड़्या यार। ना। अठान तो ना मारे के बिंगाड़ा पीरिया के पिलंग ही कोन दीवी। मन तो एड़ो को ठा, मेरे मुंडे माथे घणी हकरी हकरी बातों करे, हूँ सुण आई मेरे मुंडे माथे करे, मको एड़ी हकरी ये है तो। अगर हकरी कोनी, मने आपने कहो, मैं कहे भाई, मोचो है तो की मोचो ही होने काम आवे, पिलंग ही होने काम आवे। हाँ, बात तो है। तो अजी दायजो करायो कोनी भाई, पिलंग निकाल दे, बी में के बड़ी बात है। हाँ भाई, दायजो कर निकाल दे, अजी तो करियो कोनी। हाँ, पण भाभी, मने तो भाई यो ठीक नहीं लागी, मने आम री आई, खामखा भाई भाभी री यो कहना। ओ, तो हूँ बिन पूछूं, यो कीकर कहे? मैं तेरे बात ठीक है, कहीं हकरी दिए ही भाई, मेरे लगे तो ये एड़ा को कहे। हकरी दिए है कोनी। ओ, तो है ज्ञान को है, तो मान दो। हाँ। अब तो मेरे तो भाई, मैं तो ये, ते कहीं बात मत करो, हमने लड़ाई अड़ाई तो करनी है कोनी। हम के भाई लड़ाण मेरे कहीं इरादो है कोनी, हूँ तो क्यों लड़ाऊँ? आगे घर में लड़ाई करान के करान है कि नहीं? हाँ, बात तो सही है। पण देखो, बिना फालतू की कहणो भी तो ठीक नहीं है नी। जने मैं सोचे तो भाभी, हाँ, ये काचड़ा करे। भाई, मोचो है तो देखो, पिलंग जड़ो जड़ो। ओ भाई, जड़ जड़ो, हूण ने भाई काम आवे, हूण नो ही काम आवे। हाँ, तो बचे। पण पड़ी करे कांई कोनी। हाँ, पड़ी कीकर करे, थोड़ो हूँ ही पूछूं कि नहीं? अरे ना, ना, आपणे कहणो कांई कोनी, लड़ाई मती करियो। बेटी, मेरे धके तो आप धीमे माई करे, मेरे पलंग न मेरे यो, एड़ो मने ठा ई कोनी, दूसरे धके जा जा मेरा खासड़ा करे के इंग है कोनी, इंग है कोनी, पूछ लो पड़ी भी नहीं जा पासो। आप भी एड़ो माई से बस करे हो की पलंग तो आपके पहियो लेन आई खुद के। के मेरे माइते दीनी, ओई मेरे माइते दीनो, ओई माइते दीनो, लावे तो आपके खुद के पहियो। एक आध कोई बक्सो पेटकी कहीं दिया, ओई मांगते माइते। अरे भाभी। कोने वही री, इबड़ो नींद को लेवण दे दुष्टण। हाँ, हाँ, दुष्टण ही कटे नींद लेण दे, दुष्टण ने आपने ही कोनी आवे नींद तो। यार, के होयो? हाँ, तो चा कोन करे यहाँ पड़्या बताओ। सा ई तावड़े को कहूँ सा आवे म्यू। हाँ, तो चा तो कोनी आवे, पड़्यो रही छे नी पलंग माथे। सा कर लाओ कोनी, मैं पीऊँ ना, बाई पिए सा, मैं दोनों ही बिना सा हूती हो जी, थे कर लेनो सा। हाँ, हाँ, बिना चा हूती हो। भाई, फाका लाओ रा कन तो हुवे नी है तो हूँ की चा लेनो। सा घणी थाने भावे, मने तो भावे कोनी। तो गरम हो आड़ो कियो। थे उकाळो तो को बीर मने पा दियो। पलंग माथे चढ़न क्यों होता? तो पलंग मेरे आपरे पप्पा री दियोड़ी है, थारे लियो काई कोनी। पप्पा री दियोड़ी? अबे? कटे कूड़ बोला हावी। किण कयो? कूड़ बोला। कण के मोलदायन की भाभी कयो? ना, बिणियो के कोन कयो बापड़ी? बापड़ी हमें के कयो? मोलदायन की भाभी कयो के खुद रे पे और लेन आई रुचियर करे के पापा दिखाड़ दी, पापा कटों दिखाड़ दी। हाची कही मी, थे कूड़ तो को बोलो। तो कूड़ बोले मन के बच गई का तो थे? बा, बिने वेड़ जणो ही कोई। जणो हम के बे तो एड़ा है, जणे हम कोई तो हुए थोड़ी है, चलो है। जिन मेरे बारे में तो हो, गलत हो से। अब बस हूँ तो कहूँ कोन बात आए, हूँ तो कहूँ बात को लाओ मती भाभी, हमें कोनी लड़ाई होती, लड़ाई मती करियो थे। एमी, एमी जिन्ना तो इंग तो हूँ तो इने घणी हैणी जोणे। अरे हैणी है, बस सिर्फ थारी बातों ही करे हैणी है। अब अभी तोती कीकर बाजे, आंकड़े री है कि बालाण हाची? लोट दिवड़ा लोट। आंकड़ो लीधा। बजण में कोन करे? तोती बजे लोट दिवड़ा शीशन करवड़ी जना। अच्छा, लोट दे दिया नी? मैं के काम दिया? मेरा पापा दिया। हाँ, मन ठा कोनी भाभी के। भाभी के ही तो, भाभी की तो हुआ, धक्का तो बाबू ती बीच उठा पड़ी। ना, ना, लड़ाई नहीं करनी हमने, आगे घर में कोई लड़ाई थोड़ी करनी, हूँ लड़ाई करने थोड़ी आई। तो थे मन आन दियो तो कहियो कि कौन बिल कहियो थे कहियो। हूँ तो जोड़े ही बिन की मैं को धड़ धड़ दूध ये। इतने बिन पेट में कुटलाई मन गोंडा हो। ना रे, कुटलाई कहीं बोला, हाची कहती हो, हम केटा ते तल, पलंगो भाई तुम्हारे मने तो ठाया कोनी। थने ठा के कोन, हूँ मेरे दे जाए जी को टोली में उतारी थी, देखी कोन, देखे गिड़ो, क्यों के उड़ू तारे? बटन लगुड़ा जाने। अने बटन तो कोन, मने तो भाभी कहे, मैं भाभी रे मान ली, तो मैं तो भाभी ने बात करी वेला। भाभी ने एड़ी बात भी दिमाग में आई के तू? हाँ, मन धकन तो बिन ठा पड़ी, ऊंचा हुआ मैं बिन झूपड़े रे मो। अने झूपड़े में तो ते मत जाइयो, कोने लाण होती है ते ठोक काट लड़ियो मती। होती मेरे बारे में बात तो गलत होते हैं, तो बिन मेरे डेरो नहीं तो यकी बहन जड़ी राखू, जानू मेरे नहीं बहन। तेरुड़ी, तेरुड़ी करन तेरोणी है, जेठोणियां हकरी हकरी ड्रेसां पहरी, तेरे कोई नणद ने पहरे यान धर्म निकाल दो रे। धर्म नहीं है, मने किटा के मेरी देरोणी एड़ी निकल सी। हूँ तो बापड़ी ने मेरी बहन जान ड्रेस लेन आऊँ, बढ़िया बढ़िया, मेरे लाऊं बड़ी बड़ी लेन आऊँ। मन के ठा पड़्यो। ना रे, मिनख रो ठा कहीं कोन पड़े। हाँ। मन में के होवे? ये हैणी हैणी है, जिना हूँ जो हैणी है। हाँ, पण लड़ाई मत करियो हमने घर में। देखो, लड़ाई अड़ाई नहीं करनी, कहो तो कहो, के फर्क पड़ गयो? क्यों कहो? हैं, मेरे पापा पई दिना ना, यो की कर कह दूं के मेरे जेठ दिया के, पई घर का। पण हमने कहीं कोन कहणो। कहणो तो कहीं कोन, तो बिने झक्की लक्कड़ पैरा गालूंगा। अने नहीं तनक, देखो, लड़ाई नहीं करनी हमने। हूँ मेरे चूं, हूँ मेरो काम करूँ, मेरे तो चा उतर गई है। मारे कहते ये को बीरी भेळी। अरे गुटके पे थने मेरे हारू करियो, बिंग मत करियो भेळी। हाँ, हाँ, सवाल ही कोनी, गुटको ही कोनी पाऊँ। गुटको ही नहीं पानी, एड़ी होचे भड़कसा हूँ भावे भी नहीं। हाँ। हाँ। तो हूँ जो अभी। बेटी, एड़ी देरोणी। हूँ तो जाणे ही कोई। एनी हेमी ने बापड़ी ने हाँ ही गाळो काढूं। अगे तो बेंगी बापड़ी हेमी आ मने ससई बताई ठा पड़्यो। ई मन के ठा पड़े मेरे बारे में बा कई होचे। हूँ तो बीने बहन समझन बैठी। ई हेमी हूँ बापड़ी को भगवान भली करे। कम कम हाची तो बात बताई आप इन मने। इंगी तो मने जावण तो ठा पड़े। बेटी जगह पड़े ठा जेठोणी गुंदोणी मेरे बारे में के खुद के दिना कोनी पलंग न मोसा दिना। जावण तो मन बार ठा पड़े। आई, आई, दोई भाभी आई। हमें केड़ी बेड़ा दाणी, केड़ा पाकिस्तान, भारत रो युद्ध हुए, अबार अठे लुक भरी दुख देखूं हवाल। टेस्ट आवे नी। हेमी ने चा कोन पावे, हेमी ने गाळो काढे, ढंग री ड्रेस ही कोन लेन आवे। वो दो ही देराणी जेठाणी एक दाणी। हमें दो ही देराणी जेठाणी जोड़े चढ़ चढ़न रबड़ी वे जेड़ी चाव पियो दाणी। ए मैं है जो जाके, हैं? तू मेरे बारे में एड़ी होचे। तू मेरे बारे में एड़ी होचे। मैं तेरे बारे में के होची, तू मेरे बारे में गलत गलत होचे के मन जेठाणी यो कह दिनो, यो कह दिनो, यो कह दिनो। ना, मैं एड़ी कई को होची नी, के गलत होची थारे बारे में, थे मेरे बारे में गलत होचो के देरोणी यो है, देरोणी यो है, देरोणी यो कोनी, यो कोनी, मेरे को पासे बावड़ा आया रहेंगे। तेरे को के बावड़ा आया, मेरे को ही बावड़ा आया। तू बा लारली बात छोड़, इतनी हाउकार बनने की जरूरत नहीं। तो तू इतनी हाउकार मत बन, मेरे को ही पासे बावड़ा आया रखे, बण यो कायो, बण यो कायो, बण के पतंग दीदी कोन तेरे माईते, मोसो दीनो। हूँ तो ना मेरी देराणी ने, मेरी बहन जोड़ी जोड़ी, मन ठा कोन के तेरे में इतनी मतलब अकड़ पड़ी है, तेरे में इतना विचार आवे। तेरे में घणे आवे, मने एंग ठा है मैं। मन ठा है, ये फालतू मेरे बारे में कहने की जरूरत कोई नहीं। हाँ, तो तने मेरे बारे में कहने की जरूरत कोई नहीं। हैं, ते बिलगोन लाते देखी? ये लड़ो क्यों है के थारे? मने आ के थार घर वाली। हाँ। देरोणी तो मूं कोई कोनी ने। के मेरे भाई जेठ पिलंगो लान दी नी, दियो करियो, नियो करियो, जेठोणी तो मने इयो कहे, मैं के करूं भाई ने? मने ही धोली भाभी घणा मेणा दीना के तने पलंगो दीनी कोनी, नियो को दीनो नी, तेरे माईते ने लड़ो को कियो नी ने। तने कुण कह्यो के ये कह्यो? कणी मने आन बाजू कह दियो। आए घणी फेंकी मिल को लगे ना। थाने कुण कह्यो भाभी? मने केणी आन कह दियो के तेरे देरोणी के तेरे तो के पिलंगो दीनी के मारे आपके जेठ के माईतो कुड़के थी। क्या एड़ो कोई मेरे देरोणी भरिया मेरे पिलंगा रुपया? मन तो लागे थे दो कासे कोने अजी तक लड़ती दियो। लड़ो के बात हुणे बिना कोनी को के पाणी बुड़बुड़ी बाजन बारे आवे।